ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अउ अब सुनव आज के प्रमुख समाचार। देश ह काली 15 अगस्त के अपन 75वां स्वतंत्रता दिवस मनाही। प्रधानमंत्री ह नई दिल्ली के लाल किला के प्राचीर ले झंडा फहरा के राष्ट्र ला संबोधित करही। छत्तीसगढ़ म घलो स्वतंत्रता दिवस समारोह देशभक्ति के संग मनाए जाही। मुख्यमंत्री ह राजधानी रईपुर के पुलिस परेड ग्राउंड म राखे गे मुख्य समारोह म झंडा फहराही। अउ स्वतंत्रता दिवस के मौका म 1380 पुलिसकर्मी मन ला पदक दे जाही। एमा छत्तीसगढ़ के घलो 21 झन पुलिस जवान शामिल हें। हमर देश ह काली 15 अगस्त के अपन 75वां स्वतंत्रता दिवस मनाही। ए मौका म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काली नई दिल्ली के लाल किला के प्राचीर ले राष्ट्र ला संबोधित करही। एखर पहिली बिहनिया 7:30 बजे ओमन ह ध्वजारोहण करही अउ राष्ट्रपिता महात्मा गांधी के समाधि स्थल राजघाट म जाके पुष्पांजलि घलो अर्पित करही। एती छत्तीसगढ़ म घलो स्वतंत्रता दिवस समारोह गरिमा अउ उत्साह के संग मनाए जाही। एखर बर सबो तैयारी पूरा कर ले गे हावय। मुख्यमंत्री भूपेश बघेल काली राजधानी रईपुर के पुलिस परेड ग्राउंड म राखे गे मुख्य समारोह म झंडा फहराही। उहें, विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत ह कोरिया अउ उपाध्यक्ष मनोज सिंह मंडावी ह कोंडागांव जिला मुख्यालय म झंडा फहराही। गृह मंत्री ताम्रध्वज साहू महासमुंद, पंचायत मंत्री टीएस सिंहदेव ह कबीरधाम, कृषि मंत्री रविंद्र चौबे रायगढ़, वन मंत्री मोहम्मद अकबर दुरूग अउ स्कूल शिक्षा मंत्री डॉक्टर प्रेमसाय सिंह टेकाम ह कोरबा म झंडा फहरा के परेड के सलामी लिही। ओती छत्तीसगढ़ उच्च न्यायालय बिलासपुर म स्वतंत्रता दिवस के मौका म न्यायाधीश प्रशांत कुमार मिश्रा डहार ले ध्वजारोहण करे जाही। स्वतंत्रता दिवस के मौका म 1380 पुलिसकर्मी मन ला पदक दे जाय के घोषणा करे गे हावय। एमा छत्तीसगढ़ के घलो 20 पुलिस जवान शामिल हें। अमरदीप अउ दिवंगत सुनील दत्तात्रेय काले ला वीरता बर राष्ट्रपति के पुलिस पदक दे गे हावय। 628 वीरता पदक लेवइया पुलिसकर्मी मन म 398 जम्मू कश्मीर क्षेत्र म, 155 वामपंथी उग्रवाद प्रभावित क्षेत्र म अउ 27 पुलिसकर्मी मन ह पूर्वोत्तर क्षेत्र म वीरता के प्रदर्शन करिन। पुलिस सेवा के क्षेत्र म स्वतंत्रता दिवस के मौका म देवइया पदक के घोषणा कर दे गे हे। पुलिस वीरता पदक ले छत्तीसगढ़ के 21 झन पुलिसकर्मी मन ला सम्मानित करे जाही। एमा विशिष्ट सेवा बर राष्ट्रपति पदक ले एक अउ सराहनीय सेवा बर पुलिस पदक ले 10 पुलिसकर्मी मन ला सम्मानित करे जाही। सुनइया मन ला बता दन कि स्वतंत्रता दिवस के पहिली संझा आज 7 बजे ले आकाशवाणी डहार ले राष्ट्रपति के राष्ट्र के नाम संदेश प्रसारित करे जाही। एखर सेती आज प्रादेशिक हिंदी समाचार बुलेटिन ह संझा 7 बज के 5 मिनट के जगह म रतिहा 9 बजे प्रसारित होही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन हे कि देश के बंटवारा के दुख ला कभू भुलाए नी जा सकय, काबर कि उन्माद म होए हिंसा अउ घृणा के लाखों ले भाई-बहिनी मन ह विस्थापित होगे रिहिन अउ कतकोन मन ह जान गंवाए रिहिन। श्री मोदी ह किहिन कि उंखर संघर्ष अउ बलिदान के सुरता म 14 अगस्त के विभाजन विभीषिका स्मृति दिवस के रूप म मनाए जाही। ओमन किहिन कि एखर ले लोगन ला ये समझे म मदद मिलही कि सामाजिक विभाजन के जहर ला जड़ ले खत्म करना जरूरी हे। आजादी के अमृत महोत्सव म प्रादेशिक समाचार एकांश आकाशवाणी रईपुर डहार ले आयोजित करे जावत प्रश्नोत्तरी प्रतियोगिता म हमर श्रोता मन ह बड़ उत्साह के संग भाग लेवत हें। काली ए प्रश्नोत्तरी श्रृंखला के दूसर अंक म छत्तीसगढ़ी बुलेटिन म प्रश्न पूछे गे रिहिस कि सन 1825 म अंग्रेज मन के खिलाफ जनजातीय मन के परलकोट सशस्त्र संघर्ष के नेतृत्व कोन करे रिहिन। एखर सही जुवाब हे गेंद सिंह। सवाल के जुवाब म बड़ संख्या म लोगन जवाब भेजिन हे। फेर सबले पहिली जवाब भेजइया विजेता हवय मुंगेली जिला के जरहा गांव निवासी श्री राकेश कुमार साहू। आकाशवाणी परिवार डहार ले श्री साहू ला हमन हार्दिक बधाई अउ शुभकामना देवत हन। सुनइया मन ला बता दन कि राकेश कुमार साहू ह आकाशवाणी समाचार ला बतइन कि ये प्रतियोगिता ले ओमन ला बहुत जानकारी मिलत हे अउ ज्ञान बाढ़त हे। मैं छत्तीसगढ़ी समाचार ला ये जब ले चालू होए हे, तेखर दूसरइया दिन ले मैं ह लगातार सुनत हंव। ये छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन ह हमर देश के आजादी के 75 बछर पूरा होए के मौका म आजादी के अमृत महोत्सव म प्रादेशिक समाचार एकांश रायपुर डहार ले एक ठन विशेष श्रृंखला प्रसारित करे जावत हे। एखर दूसर कड़ी के रूप म वरिष्ठ पत्रकार अउ विश्लेषक शशांक शर्मा ले ले गे विशेष साक्षात्कार के प्रसारण आकाशवाणी केंद्र रायपुर डहार ले काली रविवार 15 अगस्त के बिहनिया 9 बज के 30 मिनट ले करे जाही। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।